न पीटी त का पीटी। छेक के पूरा दुआर हो चंदा दो चंदा पीटे लगा है के बार हो। छेक के पूरा दुआर हो बोलो तारा बात बढ़ी चढ़ी। सुना एह बंदा के चंदा तू जब देबू भौजी। काहे ए भौजी एह बंदा के चंदा तू जब देबू भौजी तबे आगे बात बढ़ी घाटे मर करी जारी। तबे बिछी भौजी लरी घाटे मर करी जारी। ठीक बा मर करी जारी मर करी जारी मर करी जारी मर करी जारी। टाइम बाटे कम जनी देरी लगाव। अच्छा। 1151 के रसीद कटाव। का सुनाव घर ना बाटे तुहनी के भैया। अच्छा। हम कहाँ से दी रुपैया। टाइम बाटे कम जनी देरी लगाव। 1151 के रसीद कटाव। आ जाइ 4 बजे देख के घरी। सुना एह बंदा के चंदा तू जब देबू भौजी। काहे अरे छठी माई के चंदा हो। एह बंदा के चंदा तू जब देबू भौजी। अच्छा। तबे आगे बात बढ़ी घाटे मर करी जारी। इहो कौन बात बा। तबे बिछी भौजी लरी घाटे मर करी जारी। अरे दे दे भैया के आवे जा। रखला हो मुझसे दाना मर करी जारी म्यूजिक बाय मर करी जारी मर करी जारी। बच गइल बचार अब दोबारा आईनी। आ गइला। भैया के बोलावा जाने कहाँ गइनी। देवरू अभिनंदन बिहारी। का? तोहर भैया तो गइले बाजारी। बच गइल बचार अब दोबारा आईनी। भैया के बोलावा जाने कहाँ गइनी। बवैम के बरदर तने धीर धरी। सुना एह बंदा के चंदा तू जब देबू भौजी। अच्छा। दोबारा चक्कर बा। एह बंदा के चंदा तू जब देबू भौजी तबे आगे बात बढ़ी घाटे मर करी जारी। अरे तबे लगी भौजी लरी घाटे मर करी जारी।